ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह आज रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 38वां स्थापना दिवस कार्यक्रम म शामिल होइन। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह आज छत्तीसगढ़ विधानसभा म संसदीय प्रक्रिया ल समझाए बर दू दिनी प्रबोधन कार्यक्रम के शुभारंभ करिन। अउ राज्य शासन ह श्री रामलला प्राण प्रतिष्ठा के दिन 22 जनवरी के प्रदेश म पशुवध गृह अउ मांस बिक्री के दुकान मन ल बंद राखे के निर्णय ले हे। अब समाचार विस्तार ले। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह आज रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 38वां स्थापना दिवस कार्यक्रम म शामिल होइन। ए मउका म ओमन किहिन कि किसनहा मन खुशहाल होही, त देश खुशहाल होही। किसान मन बर खेती किसानी ह आजीविका के साधन भर नइ हे, फेर देश के अर्थव्यवस्था ल गति दे हे, पर्यावरण संरक्षण अउ सामाजिक विकास के घलो आधार हे। श्री धनखड़ ह किहिन कि किसानी के क्षेत्र म नवा तकनीक ल अपना के अउ किसान मन ल सहयोग देके अवइया पीढ़ी ल खाद्य सुरक्षा पक्का करे अउ बछर 2047 तक विकसित भारत बनाए के लक्ष्य ल प्राप्त करे जा सकथे। उपराष्ट्रपति ह विश्वविद्यालय के पढ़इया लइका अउ वैज्ञानिक मन से किहिन कि आज भारत विश्व के पांचवा सबले बड़का अर्थव्यवस्था हे। एमा किसनहा मन के योगदान अतुलनीय हे। बछर 2047 तक विकसित भारत बनाए के लक्ष्य ला हासिल करे म कृषि वैज्ञानिक मन के बड़का भूमिका होही। कार्यक्रम के अगुवई करत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहिन कि बछर 2047 तक भारत ला विश्व के अगुवा देश बनाए म हमर युवा मन के महत्वपूर्ण भूमिका हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि किसानी अउ प्रदेश के किसनहा मन के विकास बर विशेष रणनीति बनाए के जरूरत हे। ए मउका म उपराष्ट्रपति ह विश्वविद्यालय कोति ले विकसित धान के इम्यूनो बूस्टर अउ कैंसर रोधी नवा किसम संजीवनी ले बने तीन उत्पाद के उद्घाटन करिन, परिसर म लगाए गए स्टॉल के निरीक्षण करिन अउ मौलश्री के पौधा घलो लगाइन। छत्तीसगढ़ विधानसभा म विधायक मन ल विधानसभा के कामकाज अउ संसदीय प्रक्रिया ल समझाए बर विधानसभा परिसर स्थित प्रेक्षागृह म दू दिनी प्रबोधन कार्यक्रम शुरू होए हे। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह आज ए कार्यक्रम के शुभारंभ करिन। ए मउका म श्री बिरला ह विधायक मन ल शुभकामना देत हुए किहिन कि आशा हवय कि जनता ह जेन विश्वास अउ अपेक्षा ले आप मन ल चुन के भेजे हे, ओला ए विधानमंडल के माध्यम ले पूरा करे के प्रयास करिहा। श्री बिरला ह किहिन कि आप मन ह संवैधानिक दायित्व ल निभात हुए राज्य म समृद्धि अउ खुशहाली ला सकथव। ओमन किहिन कि जेन विधायक विधानसभा म जतका जादा बइठथे, ओह विधानसभा म अपन विचार ओतका ही सुग्घर तरीका ले रख पाथे अउ अपन क्षेत्र के बढ़िया प्रतिनिधित्व कर पाथे। प्रबोधन कार्यक्रम ल केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया, उत्तर प्रदेश विधानसभा के अध्यक्ष सतीश महाना अउ लोकसभा महासचिव उत्पल कुमार सिंह ह घलो उद्बोधन करिन। कार्यक्रम ल उप मुख्यमंत्री अरुण साव, संसदीय कार्यमंत्री बृजमोहन अग्रवाल अउ नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह घलो संबोधित करिन। काली प्रबोधन कार्यक्रम के दूसर दिन केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह विधायक मन ल मार्गदर्शन दिही। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत अभी प्रचलित सब्बो राशन कार्ड के नवीनीकरण के काम 25 जनवरी ले 29 फरवरी तक करे जाही। एखर बर खाद्य विभाग कोति ले तियार करे गए नवा मोबाइल ऐप म राशन कार्ड धारी ह ऑनलाइन आवेदन प्रस्तुत कर सकथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। अयोध्या म परन दिन 22 जनवरी के श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा समारोह के मउका म प्रदेश के सब्बो आश्रम, छात्रावास अउ कार्यालय म शंख ध्वनि, घंटानाद अउ आरती पूजा के कार्यक्रम होही। उहें, संझा कन दिया जला के देवारी मनाए जाही। ए बारे म आदिम जाति विकास विभाग कोति ले राज्य के सब्बो जिला के सहायक आयुक्त ल चिट्ठी जारी कर दे गे हे। 22 जनवरी के बिहनिया 11 बजे ले मझनिया 1 बजे के बीच आश्रम, छात्रावास अउ कार्यालय म टीवी अउ बड़का पर्दा लगा के अयोध्या म होवइया प्राण प्रतिष्ठा समारोह ल दिखाए के निर्देश दे गे हे। उहें, काली आश्रम छात्रावास, प्रयास एकलव्य विद्यालय अउ खेल परिसर समेत आने-आने कार्यालय अउ भवन परिसर म स्वच्छता अभियान चलाए जाही। इही बीच, राज्य शासन ह श्री रामलला प्राण प्रतिष्ठा के दिन 22 जनवरी के प्रदेश म पशुवध गृह अउ मांस बिक्री के दुकान मन ल बंद राखे के निर्णय ले हे। केंद्रीय स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह आज रईपुर के पुराना बस्ती म महामाया मंदिर म दर्शन करके पूजा पाठ करिन। ए दौरान ओमन ह मंदिर प्रांगण ल बाहरी अउ पोछा ले सफाई करिन। उहें, डॉक्टर मांडविया ह श्री राम जन्मभूमि मंदिर के 500 बछर के संघर्ष गाथा ऊपर बने हिंदी फिल्म 695 के पोस्टर के विमोचन घलो करिन। ए मउका म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, वन मंत्री केदार कश्यप, वित्त मंत्री ओपी चौधरी, स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ रायपुर सांसद सुनील सोनी ह जुरे रिहिन। केंद्र सरकार ह किहिन हे कि विकसित भारत संकल्प यात्रा के दउरान 5 करोड़ ले जादा मनखे मन ह निशुल्क स्वास्थ्य सेवा के फायदा उठाइन हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय अनुसार ग्राम पंचायत अउ शहरी स्थानीय निकाय मन ह अब तक लगभग 2 लाख स्वास्थ्य शिविर लगाए हे। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म 2 करोड़ 61 लाख आयुष्मान कार्ड बनाए गे हे। योजना के उद्देश्य एक परिवार ल हर बछर 5 लाख रुपया के स्वास्थ्य बीमा उपलब्ध कराना हे। यात्रा म 2 करोड़ 62 लाख मनखे मन ह टीबी के जांच कराइन हे अउ करीबन 10 लाख लोगन मन ल बड़का अस्पताल म बने इलाज बर भेजे गीस। बीजापुर जिला म सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म दू माईलोगिन समेत तीन माओवादी मारे गे हे। जिला पुलिस अधीक्षक आग्नेय वार्ष्णेय ह बताइन कि बासागुड़ा थाना क्षेत्र म माओवादी मन के होए के सूचना मिले ऊपर सुरक्षा बल के टीम ला सर्चिंग बर रवाना करे गे रिहिस। ए दउरान बेलम नेंद्रा के तीर बेलम गुट्टा पहाड़ी म घात लगाए बइठे माओवादी मन ह फायरिंग शुरू कर दिन, जेकर जवाब जवान मन दिन। एमा तीन माओवादी मारे गे। घटनास्थल ले बड़ मात्रा म हथियार, विस्फोटक अउ माओवादी सामान बरामद करे गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह महादेव सट्टा ऐप मामला म संज्ञान म लीन हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी के अधिवक्ता सौरभ पांडे ह बताइन कि मनी लॉन्ड्रिंग समेत आने-आने मामला म 31 लोगन के खिलाफ कार्रवाई करत हुए आरोपी बनाए गे हे अउ सबो आरोपी ल नोटिस घलो जारी कर दे गे हे। धियान दे के बात हे कि ईडी ह महादेव सट्टा ऐप मामला म मनी लॉन्ड्रिंग म छह आरोपी ल गिरफ्तार करे हे, जेमा ले एक आरोपी ले करीबन 5 करोड़ 39 लाख रुपया बरामद करे गे हे। ए सब झन ह जेल म हवय। ए मामला म ईडी ह सुनवाई बर 11 झन ल नोटिस जारी करके कोर्ट म उपस्थिति देहे के कहे हे। सुनइया मन ल बता दन, काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दूनों बुलेटिन ल आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आकाशवाणी केंद्र रईपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए बखत के अंक म दुरूग जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह आज रईपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 38वां स्थापना दिवस कार्यक्रम म शामिल होइन। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह आज छत्तीसगढ़ विधानसभा म संसदीय प्रक्रिया ल समझाए बर दू दिनी प्रबोधन कार्यक्रम के शुभारंभ करिन। अउ राज्य शासन ह श्री रामलला प्राण प्रतिष्ठा के दिन 22 जनवरी के प्रदेश म पशुवध गृह अउ मांस बिक्री के दुकान मन ल बंद राखे के निर्णय ले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।